जय श्री राम भाई लोग। एगो खबर सुननी है कि बड़ा वायरल होता है पावर स्टार पवन सिंह के और ज्योति सिंह के मैटर के लेके। उहे खबर बा कि ज्योति सिंह का आदमी जइहन पावर स्टार पवन सिंह के बर्थडे में शामिल होके के चाहता रही लोग। आ फिर एगो और बात एगो और ह कि तलाक के कागज हट गल बा, दुनो अब एक होकता लोग। मीडिया में ये लोग चलावता लोग, बाकी ई सच्चाई नइखे। सच्चाई कुछ और बा, मीडिया लोग ऐसा ही उछालता। अच्छा, आ लोग के भी मतलब कि अपना से कुछ कहे के बा कह देवे के बा, ऑफिशियल कोनो बात नइखे। अभी उनकर ससुर एगो इंटरव्यू देलहन, आ एगो और कोई बाटे हित जुड़त हल लगाइत में, उहो इंटरव्यू देत रहत, उहो बड़का बात कोनो बात ना कहलहन। आ लोग वही पर एकदम एक होता, लोग एक होता, बर्थडे में लोग जाई, बर्थडे में जाई। यार ई सब बकवास के बा, ऊपर खबर ध्यान नइखे देवे के। चलो ठीक बा, इतने कहे के चाहतनी। एगो और खबर अगला खबर में वीडियो में बताबो बाकी साकी।